करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अर्रिजालु क़व्वामूना अलन्निसाइ बिमा फ़द्दलल्लाहु बअदहुम अला बअदिन व बिमा अनफ़क़ू मिन अम्वालिहिम फ़स्सालिहातु क़ानितातुन हाफ़िज़ातुन लिलग़ैबि बिमा हफ़िज़ल्लाह वल्लाती तख़ाफ़ून नुशूज़हुन्न फ़इज़ूहुन्न वहजुरूहुन्न फ़िल मज़ाजिዕ वज़रिबूहुन्न फ़इन अतअनकुम फ़ला तबग़ू अलैहिन्न सबीला इन्नल्लाह कान अलिय्यन कबीरा व इन ख़िफ़्तुम शिक़ाक़ बैनिहिमा फ़बअथू हकमन मिन अहलिही व हकमन मिन अहलिहा इन युरीदा इस्लाहन युवफ़्फ़िक़िल्लाहु बैनहुमा इन्नल्लाह कान अलीमन ख़बीरा सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदनिन नबिय्यिल उम्मिय्य व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अहिड़ा घणा करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला औरतुनि खे जेका रीस थिए पई त असां मर्दनि खां घटि छो उन जे मुतालिक़ बयानु फ़रमायो हो त कुझु शयूं असां मर्दनि खे पंहिंजे तरफ़ खां फ़ज़ीलत वारियूं ॾिनियूं आहिनि, उन्हनि में तव्हां रीस न कयो। कुझु शयूं वरी मर्दनि ऐं तव्हांजे विच में अख़्तियार सां रखियूं आहिनि। पोइ लिर्रिजालि नसीबुम मिम्मा इक्तसबू वलिन्निसाइ नसीबुम मिम्मा इक्तसबना, जेके मर्द कमाई करे पंहिंजो रुतबो शान मंज़िल मर्तबो अल्लाह ताला वटि बुलंद कराए विया, उनजो शान निरालो आहे। इबादतूं कनि, इस्तिग़फ़ार कनि, तस्बीहात कनि, पंहिंजा अमल अख़लाक़ सुधारनि। पर जे औरतूं उन्हनि खां वधीक इन्हनि ॻाल्हियुनि में अमल अख़लाक़ में सुधरी थियूं वञनि त उन्हनि जो रुतबो मर्दनि खां बि मथे थी सघे थो अल्लाह ताला वटि। कुझु शयूं तव्हांजे कमाइण सां तव्हांखे मिलंदियूं, कुझु शयूं असां पंहिंजे तरफ़ खां ॾिनियूं आहिनि औरतुनि खे बि मर्दनि खे बि, उन्हनि में तव्हां रीस न कयो, उहे तब्दील कोन थींदियूं। गुज़िरियल आयतुनि में इहो बयानु कयो वियो। पोइ अॼोकिन आयतुनि जे अंदरि औरतुनि ऐं मर्दनि जे हुक़ूक़नि में ज़रा अहमियत ऐं हाकिमियत कंहिंखे आहे इन ते बयानु कयो वियो आहे। पोइ हिननि आयतुनि जो शान नुज़ूल हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जंहिंजे ज़माने में ही आयतूं नाज़िल छो थियूं, छाजे करे, उन्हनि जो सबबु छा हो, ज़रा तवजो कयो त ॿुधायां। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जंहिंजे ज़माने में हिकिड़ो सहाबी सॻोरो शादी कयईं, घर वारीअ सां ज़िंदगी गुज़रंदी रही, हलंदे हलंदे कंहिं ॻाल्हि तां थोरो इख़्तिलाफ़ थी पियो। इख़्तिलाफ़ जो थियो त घर वारीअ खे चमाट वहाए कढियईं। हीअ शिकायत खणी आई पंहिंजे पीउ वटि, बाबा मूंखे मुड़ुसु ॾिस चंबो आयो आहे मुंहं ते। हाणे हीअ पंहिंजे धीउ जी पाश खणी मुड़ुसु वटि न आयो, बल्कि पंहिंजे धीउ खे न्याणीअ खे वठी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वटि पहुतो। साईं फलाणे साहबीअ जी घरवारी आहे, मुंहिंजी न्याणी आहे, चंबो आयो अथईं, भरे आयो अथईं मुंहं ते। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हिन खे बि हक़ु आहे, वञी ओड़ो मुंहं ते चंबो हणेसि जहिड़ो हुन हयो आहे। हाणे हे ॿई पीउ ऐं धीउ ॿई उथी करे वञनि पिया उन साहबीअ खां बदिलो वठणु। अल्लाह ताला फ़ौरन क़ुरान पाक जी आयत नाज़िल फरमाई, अर्रिजालु क़व्वामूना अलन्निसा बिमा फ़ज़्ज़लल्लाहु बअदहुम अला बअद व बिमा अनफ़क़ू मिन अम्वालिहिम फ़स्सालिहात क़ानितात हाफ़िज़ातुन लिलग़ैबि बिमा हफ़िज़ल्लाह। अल्लाह से वाज़े तौर ते हक़म बयानु करे छॾिया
त मर्द जे वजूद जे अंदरि अल्लाह तबारक व ताला कुझु सिफ़तूं अहिड़ियूं रखियूं आहिनि जिन सिफ़तुनि जे करे मर्द औरत खां अहमियत में वधीक आहे। पोइ इन जे करे मर्द औरत जे मथां हाकिम आहे। मर्द खे बि तलक़ीन कई आहे असां त औरतुनि ते ज़ुल्म न कयो, नाजाइज़ी नाइंसाफ़ी न कयो, पर जे मामिलो ज़ाल मुड़ुस जो थोरे इख़्तिलाफ़ में शिद्दत अख़्तियार करे वञे थो ऐं मर्द पंहिंजे घरवारीअ खे हल्की फुल्की चपाट मार ॾेई थो वञे त औरत खे एतिरो हक़ असां कोन ॾींदासीं त मर्द खां ओड़ो बदिलो वठे। जे ईअं कंदासीं त पोइ मर्दनि जी बेइज़ती करण में ज़ालूं देरी कोन कंदियूं। वरी ईअं बि कोन कंदासीं त मर्दनि खे छूट ॾेई छॾियऊं त ज़ालुनि खे जीअं वणेव तीअं सख़्ती कंदा वतो, पोइ औरतुनि जी इज़त ई कोन कंदा। ईअं बि न आहे। अल्लाह तबारक व ताला मुख़्तलिफ़ जॻहुनि ते आयतूं नाज़िल करे मर्दनि खे बि तलक़ीन करे छॾी ऐं औरतुनि खे बि पंहिंजो अहसासु ॾियारियो, यादि ॾियारियो। पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं क़ुर पाक जी हीअ आयत जो नाज़िल थी वई त उन्हनि खे सॾे करे फरमायो हेॾां हेॾां अचो। आया इहा आयत तिलावत करे ॿुधाए हुन त बाबा अल्लाह से फरमाए थो अर्रिजालु क़व्वामून अलन निसा, औरतुनि जे मथां मर्द हाकिम आहिनि। पोइ हाकिम जेकॾहिं कंहिं ग़लतीअ ते सज़ा ॾिए त उनखे बि ओड़ी बदिले में थोरी ॾिबी आहे, कोन ॾिबी आहे। पोइ हाणे अल्लाह तबारक व ताला कुझु ॻाल्हियूं वाज़िह कयूं। बिमा फज़ल अल्लाहु बाज़हुम अला बाज़, अल्लाह से फरमाए थो तव्हां इंसान जेके पाण में रहो था मर्द औरतूं, कुझु मर्द मर्दनि खां वधीक फज़ीलत वारा हूंदा आहिनि, कुझु औरतूं औरतुनि खां वधीक फज़ीलत वारियूं हूंदियूं आहिनि, कुझु औरतूं वरी बएतबार इख़लास अमल सालिह ऐं नेकीअ में घर ॿार जे हिफ़ाज़त में पंहिंजे मुड़ुस जे घर जे माल मिल्कियत पंहिंजे इज़त नफ़्स खे संभालण में एतिरियूं मज़बूत हूंदियूं आहिनि जो बाज़ औक़ात मर्दनि खां बि ज़ोर हूंदियूं आहिनि। पोइ असां कुझु फज़ीलतूं ॾिनियूं आहिनि। कहिड़ियूं फज़ीलतूं आहिनि भला जेके अल्लाह तबारक व ताला मर्दनि खे ॾिनियूं आहिनि? उन में उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे, हिकिड़ियूं अल्लाह ताला पंहिंजे तरफ़ खां ॾेई छॾियूं आहिनि मर्दनि खे फज़ीलतूं, इज़तूं, एतिराम, उहे उन्हनि खां खसे नथा सघजनि छा बि थी पए। मसलन औरत जे भेट में मर्द खे अकुल वधीक ॾिनो वियो आहे। केतिरी बि सोच में मज़बूत हुजे पर औरत जेकॾहिं उन ई पाए जो मज़बूत हूंदुसि त औरत जे आॾो मर्द जेकॾहिं उन ई पाए जो मज़बूत हूंदुसि त औरत खां मर्द वधीक थी वेंदो। ऐं बिल्कुलु सोच सम्झ में बि कंहिं ॻाल्हि ते गौर फ़िक्र कयो, औरत खे उन ॻाल्हि जे नुक़सानात जो पतो देरि सां पवंदो, मर्द खे पहिरियां पइजी वेंदो। सोच में बि ज़ोर आहे, अकुल में बि ज़ोर आहे। बिल्कुलु अहिड़ी तरह सां का ॻाल्हि मुंझी पई, मर्द बि सोचे थो त हिन ॻाल्हि जो हल कीअं कढिजे, आख़िर औरत बि सोचे थी त आख़िर कीअं हल कढिजे, बहितरीन तदबीर अख़्तियार कजे। मसलन हिकिड़ी न्याणी परणाए ॾिनऊं किथे, उन सां मामिलो घर में थोरो अणत बणत जो थी पियो। हाणे इहा न्याणी जंहिं ज़ाल मुड़ुस जी आहे उनखे माना उन न्याणीअ खे माउ बि आहे, पीउ बि आहे, इहे ॿई ज़ाल मुड़ुस पंहिंजे न्याणीअ जे मुतालिक़ सोचनि था। माउ थी चए त बसि वठी विहारिसि, पीउ त चए ईअं थोरो ई कबो, सोच मुख़्तलिफ़ थी वई। सदाईं सदाईं असांजे न्याणीअ सां ज़ुल्म आहे, वठी विहारियूंसि था वापसि, बसि कोन थी खपे असांखे इहा हिन जी रिश्तेदारी, बसि खोड़ थियो। ज़ाल थी चए, मर्द थो चए त तकड़ि न कर, जेकॾहिं अहिड़ा लफ़्ज़ तूं चवंदी आहीं छोकिरी असांजी ॿुधो त पोइ उहा होॾे वेंदई कोन, हिते वेही वेंदी। इहे लफ़्ज़ तुंहिंजा उनजे लाइ पाश्चा खणनि, तुंहिंजा लफ़्ज़ इहे असां हुननि खे चऊं न चऊं, रुॻो ॿुधंदी त हिते वेही वेंदी। तंहिंजे करे इहे लफ़्ज़ पंहिंजा सोचे संभाले कढु, मुंहिंजे साम्हूं चया थी, ॿियनि जे साम्हूं न चइजां। हाणे ॾिसो रस्तो था कढनि ॿई। पोइ घरवारी चए थी त मुड़ुस खे भला को रस्तो त कढ न, जीअं असांजी भला बेइज़ती त न थिए न असांजे न्याणीअ जी। हीअ बि चवे थो त हा रस्तो कढूं था, इहा ॻाल्हि चओ। हाणे ॿई रस्तो कढनि था, हूअ बि रस्तो सोचे कढे थी, हे बि सोचे रस्तो कढे थो। इहा घरवारी सोचे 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 थकिजी पई, बसि कान हली सघंदो असांजो हिननि सां रिश्तो, महिल सां इज़त सां जान छॾाए। उनजी सोच मुंझी वई, बसि हिते बीही वई। मर्द विच वारो रस्तो कढी वियो, ॿ माण्हू
मुअज़्ज़ज़ पंहिंजा ॿहुननि जा विहारे पहिरियां पाण में ॻाल्हि ॿोल कयूं, न ठही त वरी को माण्हू विच में विहारे उनजे साम्हूं रूबरू ॻाल्हि तइ कयूं त बाबा असां कोन था चऊं त असांजी नियाणीअ जो ॾोह ई कोन्हे, हूंदो ज़रूरु, पर ईअं त कोन कबो आहे न जीअं हे था कनि, सफ़ा बेदर्दी, सफ़ा अहसास ई कोन्हे, ईअं त कोन कबो आहे न। ठीकु आहे असां पाश बि नथा खणूं, पर ईअं बि त कोन्हे न त यतीम आहे हुन सां नाजाइज़ी हर क़िस्म जी कंदा वठो, कुझु तव्हां बि लिहाज़ रखो, कुझु असां बि हुनखे चऊं था, रस्तो कढी वियो। अलाह से फरमाए थो हुस्न तदबीर, मामलात में सुहिणो रस्तो अख़्तियार करणु, मर्द जे अकुल खे इहा ताक़त आहे, औरत घटि आहे। किथे किथे वरी सच पचो औरतूं तदबीरनि में, जिथे मर्द सादो आहे त पोइ औरत ज़ोर आहे, पर उमूमी तौर ते नज़रिये ऐं सोच फ़िक्र जी कुवत, जेका कुवत नज़री जंहिंखे चइबो आहे, कॾहिं कॾहिं हीअं नज़र कबी आहे कंहिं शइ ते, घूरे ॾिसबो आहे कंहिं शइ जी गहराईअ में नज़र रखबी आहे। औरत गहराईअ ते नज़र रखण में घटि आहे, मर्द गहराईअ में नज़र रखण में ज़ोर आहे। अमल बि मर्द खे 100 कम हूंदा ॾींहं जो निमटाए वेंदो, वॾा वॾा कम हूंदसि, किथे प्यार सां, किथे रोब सां, किथे लठ सां, किथे डंडे सां, किथे कानून सां, किथे कलम सां, किथे जान जे बाज़ीअ सां माॾो अटकाए करे मामला तइ कंदो वेंदो, अमल कंदो, सॼो ॾींहुं पियो लोड़ींदो वठंदो। औरत सना सना कम घर जा निमटाईंदी, भले सॼो ॾींहुं हुजनि, ॿाहिरनि कमनि में औरत जी बात कान्हे। जिस्म में बि मर्द खे 4 शादियुनि जी इजाज़त मिली, औरत हिकिड़ी काफ़ी आहे। हिकिड़े औरत खे 4 मुड़ुस ॾियण जी इजाज़त कान्हे का, हिकिड़े मुड़ुस खे 4 ज़ालूं ॾियण जी इजाज़त अलाह तबारक व तआला ॾेई छॾी, छो त कुवत जिस्मानी जेका उहा मर्द खे हुई, औरत जे भेट में औरत वटि एतिरी कान्हे, कोन पुॼी सघंदी 4 मर्दनि सां। बिल्कुलु ईअं नुबूअत बि मर्दनि में औरतुनि में कोन्हे, छो त नुबूअत जूं ज़िमेदारियूं वॾियूं आहिनि, औरतूं कोन संभाले सघनि। इमामत बि मर्दनि में औरतुनि में कान्हे, छो त इमामत जंहिं महिल मुसले ते बीहजे थो ऐं क़ौम जी अॻुवाणी कजे थी, सच पच बज़ाहिर माण्हुनि जे नज़र में ईअं आहे त हीउ मेंबर, हीउ मुसलो ऐं क़ौम जी अॻुवाणी कंहिं बि इदारे जो सदर हुजणु, प्रिंसिपल हुजणु, ऑर्गेनाइज़र हुजणु, या क़ौम जो चेयरमैन हुजणु, शहर ज़िले जो, बज़ाहिर इहो वॾो उहिदो आहे हर माण्हूअ जे नज़र में, पर उहा सेज जेका ज़िमेदारीअ वारी आहे न, उते माण्हू ईंदो त हुनखे ख़बर पवंदी त हिते ज़िमेदारियूं केॾियूं आहिनि। औरत जी बात कान्हे। ख़िलाफ़त बि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां पोइ ख़िलाफ़त बि मर्दनि में हली, औरतुनि में कान्हे। बिल्कुलु ईअं जिहाद जेकॾहिं फ़र्ज़ु थी थो वञे त मर्दनि खे हुकुम आहे त मैदान में बीही करे लड़ो, औरतुनि खे न। हा, औरतूं ईअं कनि जो हुननि जा लटा कपिड़ा धोअंदियूं, तयारु कंदियूं, उनखे पुॼाईंदियूं वञनि, मानी टिकी उनखे खणी करे तयारु करे उनखे पुॼाईंदियूं वञनि। उन्हनि जा जेकॾहिं ज़ख़्मी थी पवनि त पोइ उनखे खीमनि घरनि में खणी करे उनजी मलम पटी कंदियूं वञनि, ईअं सहारो बणजनि उन्हनि जो। बाक़ी औरत जी बात न आई दुश्मन जे मुक़ाबले में सीनूं ताणे करे बीहे, गोली रुगो भरिसां ईअं ज़ुज़ट करे गुज़री वञेसि त रंभाट निकिरी वञेसि। अल्लाह तबारक व तआला मर्दनि जी जेका हैसियत रखी आहे उनखे कुझु उलमा मुहद्दिसीन वज़ाहत बि करे बयानु कयो आहे। जुमे जी निमाज़ मर्दनि ते आहे, औरतुनि ते कोन्हे। औरतुनि ते जुमे जी निमाज़ रखूं त वॾा मजमा मेला गॾिजनि, मर्दनि सां गॾु औरतूं जेकॾहिं जुमे जे निमाज़ में गॾु कयूं त वॾा मेला थी वञनि छोरनि जा बि, औरतुनि जे करे फ़साद हुते, निमाज़ जे करे फ़साद वॾो थी वञे, तंहिंजे करे मर्द जे मथां निमाज़ जुमे जी रखी वई, औरत वञी घर में ॿिए पहिरीं पढ़े। ईद जूं निमाज़ूं बि मर्दनि जे मथां, औरतुनि जे मथां कोन्हनि। औरत आहे ई कोन, बसि घर में निमाज़ 5 वक़्ति पढ़ंदी, औरत जे मथां निमाज़ आहे ई कोन। ईद जी जुमे जी बि कान्हसि, ॿिए पहिरीं वञी पढ़ंदी। अज़ान बि मर्द ॾींदो, औरत कोन ॾींदी। औरत जेकॾहिं अज़ान ॾे त लुचा लोफर माण्हू रुगो हुनखे ॾिसण जे लाइ भॻा अचनि मस्जिद में, फ़साद फ़साद। बिल्कुलु ईअं निमाज़ ऐं रोज़े में पूरो पूरो सवाबु, पूरो पूरो दर्जो बि मर्द जो आहे, औरत जो कोन्हे। छो त औरत खे हर महीने में माहवारी ईंदी आहे, 12 ॼणी ईंदी आहे, त बि हुनखे निफ़ास पियो हलंदो आहे खून। उहे हिनजे पढ़ीताई जा ॾींहं आहिनि, हलंदा आहिनि, 3 ॾींहं बि हलनि, 4 ॾींहं, 5 ॾींहं, 7 ॾींहं, 10 ॾींहंनि ताईं हेज़ माहवारीअ जो हले, खून हले, उन्हनि ॾींहंनि में निमाज़ माफ़। हाणे मर्द एतिरा 10 ॾींहं निमाज़ूं पढ़ंदो त ज़ोर थियो न, हुनजे खाते निमाज़ूं घणियूं, हिनजे खाते निमाज़ूं थोरियूं थींदियूं। ऐं वरी औरत जे मथां रोज़ो इन्हनि ॾींहंनि में रखणु लाज़िम कोन्हे, जॾहिं पाक थिए तॾहिं रखे। मर्द तेसिताईं रोज़ा रखी वेंदो त सॼो रमज़ान, हिनखे जे ॿार ॼाओ त सॼो रमज़ान वीचारीअ खां रोज़ा रमज़ान वारा महरूम थी वई रमज़ान जे रोज़नि जे सवाब खां। वरी जॾहिं रमज़ान गुज़रे, मौसम हिन जे मुनासिब थिए, पोइ रोज़ा क़ज़ा करे। ऐं औलाद ॾियण में बि
मर्द महफ़ूज़ कयो वियो। अड़े तूं औलाद कोन ॼणींदे, तुंहिंजे फितरत में असां नुतफ़ो रखियो आहे, उहो मुंतक़िल रुॻो करे ॾे, बाक़ी तूं छुटे। इहे सभु ॿार वार संभालणो, घर जा कम ॿार ॼणण बि औरत जी ज़िमे आहे। तकलीफ़ूं पंहिंजे जॻह ते आहिनि, पर इहा ज़िमेदारी औरत जे मथां रखी वई, ॿार ॼणण वारी, मर्द ॼणण खां महफ़ूज़ कयो वियो। इहे अल्लाह तबारक व तआला कुझु शयूं मर्दनि खे पंहिंजे तरफ़ खां ॾिनियूं आहिनि, इहे इन्हनि खां औरतूं नथियूं खसे सघनि। न के इन्हनि ॻाल्हियुनि में औरतूं उन्हनि खां ज़ोर थी सघनि थियूं। हा, कंहिं कंहिं घर में जेकॾहिं का औरत मज़बूत हुजे, सोच फ़िक्र में सॼे घर में ताक़तवर हुजे, सभु मर्द उन जे आॾो उन जे मुठि में हुजनि, ऐं औरत जा फ़ैसिला अक़ुल सां, इल्म सां, दानिशमंदीअ सां, क़ुर हदीस जो बि इल्मु त सोचे सम्झी करे थी, त पोइ माशा अल्लाह वाह वाह थी सघे थो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां पोइ अम्मा आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा वटि जेको अल्लाह ताला इल्मु ॾिनो हो, फ़ैसिला कोन क़ुवत ॾिनी, उहा ज़बरदस्त हुई, निराली पई आहे। इहा आहे जेका अल्लाह तबारक व तआला जी तरफ़ खां मर्दनि खे फ़ज़ीलत ॾिनी वई आहे इन्हनि ॻाल्हियुनि में। हाणे कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जिन में मर्द पाण पंहिंजी हैसियत ठाहींदो आहे, पाण। मसलन माल कमाईंदो आहे, महिनत कंदो आहे, कमाईंदो बि पाण आहे, सॼे घर जी ज़िमेदारी कुल्हे ते खणंदो आहे। इन घर में घर वारी बि आहे, न्याणियूं बि आहिनि, पुटड़ा बि आहिनि, अबो अमा बि आहे, भाइर भेनर बि नंढड़ा आहिनि, अबे अमा जा ॿचड़ा भाइर जेके औलाद अबे अमा जी आहिनि, पर अञा शादीअ जे क़ाबिल कोन्हनि, उन्हनि जो बंदोबस्तु न थी सघियो आहे, पर अबे अमा जे करे रहिया घर में पिया आहिनि। पुटु हिकिड़ो आहे पीउ जो जेको कमाए पियो, हिकिड़े जे मथां सॼो वज़न, इहो सॼो बुर्दबारी सां संभाले पियो। का बि हिकिड़ी औरत एतिरो वज़न न खणी सघंदी, सॼे घर खे उहा हलाए, कमाए बि उहा, कमाए कान सघंदी। महर ॼण बि मर्द जे ज़िमे आहे, बिल्कुलु। ऐं अहिड़ीअ तरह सां काफ़ी सारियूं ॻाल्हियूं अल्लाह तबारक व तआला पंहिंजे तरफ़ खां खोड़ सारियूं ॻाल्हियूं बयानु करे छॾियूं। निकाह करण जी इजाज़त बि मर्द खे आहे। औरत जेकॾहिं ज़ोरीअ चाहे त मां थी तोसां निकाह कयां, न, जेसिताईं मर्द न करे। तलाक मर्द खे हक़ु आहे, ॻाल्हि नथी वणेसि, ज़बान मां लफ़्ज़ रुॻो 3 चवंदो, बसि जान छुटी। औरत लख भेरा वेठी चएसि मां तोखे तलाक ॾेई छॾी, हल नथो वणी, कोई फ़र्क़ु कोन पवंदो, भले वेठी भितियुनि सां टकर हणे, तलाक जो अख़्तियारी मर्द खे, बिल्कुलु अहिड़ी तरह सां। ऐं नानो नफ़को बि मर्द जे मथां। इहे सभु शयूं मर्द पाण पंहिंजे मथां महिनत सां कमाए हासिलु कंदो आहे। नानो नफ़को, माल ख़र्चु करणु, इलाज मुआल जो, घर ठाहिणु, बीमारी सीमारी में दवा दारूं इलाज मुआल जो करणु, इहे सभु शयूं पंहिंजे महिनत सां कंदो आहे। इन्हनि शयुनि में औरत इन्हनि खां ज़ोर थिए त थी सघे थी। पोइ हाणे अल्लाह तबारक व तआला औरतुनि खे अहसासु ॾियारींदे फरमायो त वबिमा अनफ़क़ू मिन अमवालिहिम बिमा फ़ज़्ज़ल अल्लाहु बअज़हुम अला बअज़िन, हिकिड़ी फ़ज़ीलत असां ॾिनी आहे हिननि खे मथे करे, तव्हां मां हिकिड़नि खे फ़ज़ीलत असां ॾिनी आहे। ॿी वरी वबिमा अनफ़क़ू मिन अमवालिहिम, पंहिंजे माल कमाइण जे ज़रिए सां हिकिड़ी फ़ज़ीलत हुननि पंहिंजी हासिलु कई आहे मर्दनि। उन में ईअं आहे त हिकिड़े जे फ़ज़ीलत सां ॿिए जी हैसियत कमज़ोर कान थींदी आहे। जीअं मिसाल तौर ते इंसान जे हिन जिस्म में, हिन मथे जी मुंडीअ जी फ़ज़ीलत बाक़ी जिस्म खां मथे आहे। छा पोइ मुंडीअ जी फ़ज़ीलत आहे त हथनि जी इज़त किरी पई? कॾहिं बि न। मुंडीअ जी इज़त आहे त पेरनि ऐं गोॾनि जी हैसियत घटि थी वई? न, कॾहिं बि न। फ़ज़ीलत मथे जी पंहिंजे जॻह ते मथे आहे, हथनि जी इज़त पंहिंजे जॻह ते आहे कमाइण जे लाइ, पेरनि जी, गोॾनि जी, पेट जे उज़वनि जी इज़त पंहिंजे जॻह ते आहे। ॿियो मिसाल ॾियां, दिलि जी इज़त, अज़मत, दिलि जो रुतबो ऐं वक़ार, मर्तबो, हैसियत मादे खां, फिफड़नि ऐं जेरे खां मथे आहे। छा पोइ दिलि जी अज़मत जो मथे आहे, क़ीमती वधीक आहे, त पोइ उनजे क़ीमती हुजण जे करे मादे ऐं जिस्म जे ॿियनि उज़वनि जी इज़त किरी पई भला? न, हुनजी पंहिंजे जॻह ते इज़त आहे, हिनजी पंहिंजे जॻह ते आहे। अल्लाह ताला इहे ॻाल्हियूं बयानु करे औरतुनि खे सेखारियो त तव्हांजे भेट में मर्दनि खे असां जेका फ़ज़ीलत ॾिनी आहे, उनजो मतिलबु इहो न आहे त तव्हांजी इज़त घटि आहे, उनजो मतिलबु इहो न आहे त तव्हांजी वैल्यू किरी पई। न न, मर्दनि खे ख़ुदि चयो वियो आशिरून बिल मारूफ़ फ़इन करितुमूहुन फ़असा अन तकरहू शैआ, सुहिणे सलूक सां हलंदा कयो औरतुनि सां। तव्हांखे जेकॾहिं हिकिड़ी ॻाल्हि औरत जी नथी वणे न, सादा गौर फ़िक्र कंदव त खोड़ सारियूं ॻाल्हियूं औरत में अहिड़ियूं हूंदियूं जेके तव्हांजे लाइ बहितरीनु हूंदियूं, तव्हांजे लाइ सार संभाल में, घर मामलात में तव्हांजे दिलि खे वणंदड़ हूंदियूं। तंहिंजे करे कंहिं हिकिड़ीअ कमीअ कोताहीअ खे ॾिसी करे औरतुनि खे हरू भरू ईअं बेकार न सम्झो। थींदियूं आहिनि इहे कमियूं कोताहियूं, पोइ तव्हां में बि खोड़ हूंदियूं, तव्हांजे कोताहियुनि खे ॻणाईंदासीं त उहे बि घणियूं थींदियूं। तंहिंजे करे अल्लाह ताला मर्दनि खे तलक़ीन कई आहे
फ़इमसाकुम बिमारूफ़िन औ तसरीहुम बिइहसान। घर में रखो त बि सुहिणे सलूक सां, जोड़ी नथी हली सघेव, जुदा थियनि था चाहियो त बि सलूक सां। असां ॿुधाईंदासीं तव्हांखे बेइज़्ज़ती अल्लाह तबारक व तआला खे बर्दाश्त कोन्हे। पोइ फरमाई फ़स्सालिहातु क़ानितातुन हाफ़िज़ातुन लिलग़ैबि बिमा हफ़िज़ल्लाह। कुझु औरतूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि सालिह नेक, अहिड़ियूं नेक जो क़ुर तो फरमाए त मर्द जे पोयां मर्द जे सॼे घर जी संभाल कंदियूं आहिनि, पंहिंजे इज़त नफ़्स खे बि संभालींदियूं आहिनि, मर्द जे हर हुक्म जी ताबेदारी बि कंदियूं आहिनि, ऐं अल्लाह तबारक व ताला जे तरफ़ खां ख़ुदा खे हाज़िर नाज़िर ॼाणे करे अल्लाह तबारक व ताला जे तरफ़ खां जेका औरत खे इज़त मिलियल आहे उन इज़त खे पंहिंजे खे महफ़ूज़ रखी पंहिंजे घर वारे जे करे पंहिंजे जान, पंहिंजे माल, पंहिंजे चौधवारीअ खे संभाले रहंदियूं आहिनि। मर्द जेकॾहिं ॿाहिरि वियो आहे त अल्लाह ताला उनजी तारीफ़ कई आहे। सालिहात नेक औरतूं जेके क़ानितात ताबे फ़रमान हूंदियूं आहिनि, मुड़ुस जे फ़रमान जूं ताबे हूंदियूं आहिनि, हाफ़िज़ातुन लिलग़ैबि बिमा हफ़िज़ल्लाह, मर्द जे पर पुठि सभु शयुनि जी हिफ़ाज़त कंदियूं आहिनि, छो त अल्लाह ताला जी तरफ़ खां हिफ़ाज़त मिली आहे त हुन बि कई आहे, औरतुनि जी तारीफ़ बि कई वई। पोइ वरी अल्लाह तबारक व ताला हाणे उन मसइले खे बि बयानु फ़रमाए थो जेको मसइलो हिकिड़ो सहाबी पंहिंजे घरवारीअ खे चमाट हणी वियो। अल्लाह जी फ़रमाए वल्लाती तख़ाफ़ून नुशूज़हुन्न। हा, जिन औरतुनि जे बददिमाग़ीअ खां तव्हां डिॼो था, अहिड़ी बददिमाग़ आहे, मोगी आहे, चवेसि हिकु त सम्झंदी ॿियो, हर शइ जो मतिलबु पंहिंजो कढंदी। हाणे हिन सां ॻाल्हि कीअं कयां, कीअं हिनखे को लफ़्ज़ चवां, उबतो सम्झंदी। माइट मिट को ईंदो त उन में बि हुनखे एतिराज़, का शइ घर में आण बि भाॼी भुती अची त उन ते बि हुनखे एतिराज़, काॾे ॿाहिरि वञिबो त बि एतिराज़, थोरे थके ते एतिराज़, बददिमाग़ी या घर जे सन्हे सुन्हनि मामलात में मर्द सां उलझी पए, घटि वधि ॻाल्हाए, गार गंद करे। अल्लाह से फरमाए थो जंहिंजी बददिमाग़ीअ खां तव्हां डिॼो था, ख़ौफ़ था कयो त पोइ फ़ाइज़ो हुन। हाणे तव्हां उन्हनि जूं बददिमाग़ियूं, कसायूं, कमियूं ॾिसी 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 थकिजी पिया आहियो। हाणे चओ था त मज़ीद असां कोन था सही सघूं, त पोइ अल्लाह जी फरमाए थो ज़बान सां तकड़ि न कजांइ, मथां तलाक जा लफ़्ज़ चई, असां तोखे सेखारियूं था तरीक़ो। शौक़ जेकॾहिं थी पवे घर वारी त पोइ फ़ाइज़ो हुन, पंहिंजे मुंहं सां हुनखे नसीहत कयो, सम्झायोसि, एतिरो सम्झायोसि, एतिरो बि चयोसि जेकॾहिं तूं मूंसां नथी हली सघीं ऐं तुंहिंजो हमेशह इहो रवैयो आहे त पोइ मां तोखे छॾण जे बारे में हाणे सोचींदुसि, तंहिंजे करे पंहिंजो रवैयो सुधार। पंहिंजे मुंहं सां चयोसि, ॿियनि जे साम्हूं न जो बेइज़ती थिएसि, पंहिंजे मुंहं सां चयोसि। पोइ जे मुड़णी हूंदी, सुधरणी हूंदी त सुधरी वेंदी, मुड़ी वेंदी। पर जेकॾहिं अञा न सुधरी, अल्लाह तबारक व तआला फरमाए थो वहजुरुहुन्न फिल मज़ाजिअ, नथी सुधरे, काफ़ी ॾींहं ॾिना अथसि, मोहलत थी अथसि, पर त बि हुनजी ॿोली साॻी बकरीअ वारी ॿ। अल्लाह से फरमाए थो पोइ हुनखे हाणे बिस्तरे तां धार कयो, बिस्तरो अलॻि अलॻि कयो, घर मां अलॻि न कयो, घर ई छॾे ॿिए घर हलिया वञो त को लुचो लोपर वरी तव्हांजे घर अचे, या हिनखे बि आज़ादी सम्झ में अचे, चङो थियो भला जान छुटी, ख़िदमत खां लटे कपिड़े खां छुटी पियसि, बची पियसि, न, घर में हुजो, रुगो बिस्तरो अलॻि कयोसि। पोइ इहा दड़को ऐं इहा सज़ा सन्हड़ी हलकड़ी जे औरत खां बर्दाश्त न थी ऐं सम्झी वई त वाक़ई कल्ह ज़बान सां चयो हईं त मां तोखे छॾण ते लाइ तयारी कंदुसि, हाणे जे नथी सुधरी त, ऐं अॼु वाक़ई बिस्तरो बि धार कयो अथई, पोइ जे सुधरणी हूंदी त सुधरी वेंदी, इते ई ठीकु थी वेंदी। पर जेकॾहिं अञा बि नथी सुधरे त पोइ अल्लाह जी फरमायो वज़रिबूहुन्न, हल्की हल्की मार ॾियोसि, पर ॿुधो मुंहं ते न हणिजोसि जो निशान थी पएसि, चंबो मुंहं ते न हणिजो, लकुण बि न खणिजो जो रपड़ थी ठही पएसि, रतु वेही पएसि, ज़ख़म थी पएसि, एतिरी इजाज़त तव्हांखे न आहे। हल्कड़ी मार ॾियोसि, थपा थुपी जंहिंखे चइबो आहे, चंबो मुंहं ते बि न, एॾो भरे खोले बि न जो पुठीअ ते या अहिड़ी जाइ ते हणोसि, कमज़ोर आहे औरत जो तव्हांजो चंबो हुनखे एतिरो ज़ोर सां लॻी वञे जो हुनजे जिस्म जे चमड़ीअ ते छापिजी वञे, रतु वेही वञे। पंहिंजे ज़ोर ऐं मर्दानगीअ जो ज़ोर औरत जे जिस्म ते न ॾेखारिजां, हल्की फुल्की जंहिंखे चइबो आहे थपा थुपी सिंधीअ में, वज़रिबूहुन्न, हल्की मार ॾियो। फ़इन अताअनकुम, पोइ अल्लाह से फरमाए थो इते जेकॾहिं आख़िरी चांस औरत जो जे सुधरणी हूंदी त सम्झी वेंदी, कल्ह ज़बान सां चयईं
वरी 2-3 ॾींहं पहिरियां बिस्तरो धार कयईं, मुंहिंजी जेकॾहिं सुधरण जी का सूरत नथो ॾिसे त पोइ अॼु मूंखे मार बि ॾिनी अथई, हाणे देरि न कंदो तलाक ॾींदे। पोइ अलाह साईं फरमाए थो फाइन अतअनकुम, पोइ जे तव्हांजी ताबेदारी कनि थियूं, सुधरी थियूं वञनि न, फला तबगू अलैहिन सबीला, पोइ हरूभरू तव्हां बि उन्हनि जे पोयां न पओ, हरूभरू एब कढी हरूभरू ॻोल्हा न कयो, उन्हनि जूं ग़लतियूं ॻोल्हण जो बहानो बि न बणायो त हाणे बसि रुॻो मूंखे एब नज़र अचे त बसि जान छॾायां, ईअं बि न कयो। फला तबगू अलैहिन सबीला, अलाह साईं चिटा लफ़्ज़ थो फरमाए त बहाना तलाश न कयो छॾण जा हरूभरू। सुधरी वई, असां तव्हांखे तरीक़ो ॾसियो थिए, माना अलाह ताला हिकिड़ो भेरो मर्द औरत जो निकाह थियो आहे त उनखे टोड़णु कॾहिं बि पसंदि नथो करे। तॾहिं त रिवायत जे अंदरि ईंदो आहे, बुज़ुर्गनि लिखियो आहे त जाइज़ अमलनि मां तलाक बि हिकु जाइज़ अमल आहे, मजबूरनि ॾे बि आहे, पर अलाह तबारक व ताला खे जाइज़ अमलनि मां तलाक हिकु अहिड़ो जाइज़ अमल आहे जेको पसंदि ई कोन्हे, न आहे पसंदि बसि। इन अल्लाह कान अलियन कबीरा, अल्लाह तबारक व ताला फरमाए थो जेकॾहिं तव्हां असांजे इन हीअ मामले खे ॿुधी ऐं मर्द चूंकि अकुल में ज़ोर जो आहे औरतुनि खां न, त पोइ बसि हाणे खां ई तव्हां ॿुधी ऐं मसइलियत था अपनायो त बसि इन माईअ मां जान छॾाइणी आहे, त पोइ कीअं कयां, हाणे बसि मूंखे तरीक़ो हथु थी वियो, क़ुर पाक ॿुधायो, अलाह जे नबीअ वज़ाहत करे ॿुधाई, बसि अॼु खां वठी ईअं थो कयांसि त जान छॾाइणी आहे मूंखे उन मां। अलाह जी फरमाए इन अल्लाह कान अलियन कबीरा, मां रब तव्हां सभिनी खां ॾाढो आहियां, वॾो आहियां। जेकॾहिं तूं हरूभरू बहाना ई ॻोल्हींदे तलाक ॾियण जा ऐं जान छॾाइण जा न, त पोइ काॾे वेंदे? मां रब बहाने बनाइण में अञा घणो आहियां तोखां, तोखे अहिड़ो कंहिं न कंहिं जॻह ते फासाए बदिलो वठंदुसि, कंहिं अहिड़ी औरत जे मोह तोखे फासाईंदुसि जे हिनखे छॾींदे त जेका औरत हिन जो बदिलो तोखां चुकाए वठंदी। काॾे वेंदे? लफ़्ज़ अहिड़ा फरमाए छॾियईं त हर को ॾोर में हले, सिधो थी हले। वइन ख़िफ़्तुम शिक़ाक़ बैनिहिमा फ़बअसू हकमम मिन अहली, सुवालु पैदा थियो त साईं नसीहत बि कईसीं बद दिमाग़ीअ खे, बिस्तरो बि धार कयोसीं कोन सुधरी, सनी सुकी थपा थुपी बि कईसीं कोन सुधरी, साईं ताबेदारी करण वारी ॻाल्हि कान्हसि का जो खणी असां बि बहाना न ॻोल्हियूं, पर अञा अॻे खां अॻिरी आहे। अलाह ने फरमाए थो वइन ख़िफ़्तुम शिक़ाक़ बैनिहिमा, हाणे जेकॾहिं ज़िद ज़िदा जी ॻाल्हि आहे, हूअ बि इन ॻाल्हि ते चढ़ी वई आहे ज़िद ते, त बसि पोइ छॾ न मूंखे। मर्द कुझु टारो थो करे, हीअ टारो नथी करे, मसइलो ज़िद ते, हे भॻई दिली तौर ते तयारु हो त छॾियांसि भला नथी जो हले, हूअ बि ॼण त तयारु वेठी आहे छॾियां, पर हाणे शरई कानून ऐं तरीक़ेकार तकड़ करण जी इजाज़त कोन थो ॾे, मसइलियत ऐं विच जो रस्तो कढण जी शरीयत सूरत सेखारे थी, पर ज़िद ज़िदांज थी वई आहे, मसइलो कशमकश में अची वियो आहे। पोइ अलाह ने फरमाए थो फ़बअसू हकमम मिन अहलिही व हकमम मिन अहलिहा, हिकिड़ो माण्हू मोतबर मर्द जे तरफ़ खां मुक़ररु कजे, मर्द जे ख़ानदान मां हिकिड़ो मोतबर माण्हू, इज़त एतिराम वारो सियाणो समझदार माण्हू जंहिंखे मोतबर चवंदा आहियूं, अहिड़ो मोतबर माण्हू हिकिड़ो वरी औरत जे ख़ानदान मां हथु कजे, इन्हनि ॿिन्हिनि खे विच में विहारियो। हीउ पंहिंजे छोकिरे जूं ॻाल्हियूं चङी तरह जाचे जूचे मालूम करे, छोकिरीअ वारो मोतबर माण्हू वरी उन्हनि जे घर जूं ॻाल्हियूं चङी तरह ॿुधी करे उहे मालूम करे, पोइ इहे ॿई मोतबर माण्हू पाण में विच में विहनि। अवा छोकिरे जे तरफ़ खां हीअ शिकायत अथव छोकिरीअ जी, वरी उहो बि चवे अथव मूंखे बि छोकिरे जे तरफ़ खां छोकिरे जे लाइ हीअ शिकायत आहे। हाणे इहे ॿई जेकॾहिं पंहिंजे ॿिन्हिनि जूं ॻाल्हियूं ॿुधी सिखी सम्झी को विच जो रस्तो अख़्तियार कनि था, इन युरीदा इस्लाहन, जेकॾहिं दरगुज़र कनि था को मुआहिदो का लिखत का ज़िबानी तंबीह, ॾोह ॿिन्हिनि जो आहे त ॿिन्हिनि खे हाणे तूं बि सुधरी नथो, छोकिरीअ खे बि चवनि था तूं बि हेॾी उमिरि थी वई आहे, ॿार बचा थी विया आहिनि, तोखे काॾे रुलंदीअ, सुधरी नथी तूं बि। ॿ लफ़्ज़ हुनखे बि हिनखे बि चयूं जेकॾहिं ॿई सुधरी था वञनि, जेकॾहिं ॻाल्हि न थिए बि न त कुझु लिखत ई था कनि भला, त छोकिरीअ खे एतिरो ख़र्चु ॾींदो, विढ़ंदो न, का शिकायत थींदसि त बाबा असांखे ॿुधाईंदो, हे वधीक हथु न खणंदो हुन ते, ऐं छोकिरीअ खे बि का शिकायत हूंदी त मुंहं ते साम्हूं बीही करे बदशत न चवंदसि, उहा असांखे ॿुधाईंदी। ईअं कुझु लिखत या मुआहिदो, मतिलबु इहे ॿई जेके मोतबर माण्हू अमीन बनायासीं, जंहिंखे शरीयत में हकम चयो वियो आहे, इहे मोतबर माण्हू जेकॾहिं इस्लाह जो इरादो रखंदा, ॿिन्हिनि खे जोड़ण ठाहिण जो इरादो रखंदा, त अलाह से फरमाए थो युवफ़िक़िल्लाहु बैनहुमा, मां अलाह बि इन्हनि सां मुआफ़क़त कंदुसि, मां बि इन्हनि जे इन इस्लाह में राज़ी आहियां, मां बि इन्हनि खे अञा मज़ीद ठाहे इन्हनि खे पको कंदुसि, पोइ कुझु कसु हू खाईंदो कुझु हीउ खाईंदो, त ॿिन्हिनि खे खीर खंडु करे छॾींदासीं।
मां रब बि हिन में राज़ी आहियां, मां बि हिन ॻाल्हि जी मुआफ़क़त कंदुसि, ताईद कंदुसि। पर जेकॾहिं इन्हनि ॿिन्हिनि जेके मोतबर माण्हू मुक़ररु कया आहिनि उन्हनि जे विच में ई को फॉल्ट आहे, हिकिड़ो मोतबर माण्हू सच पच इहा नियत थो रखे त छोरे जी जान छॾायां त मां फलाणी पंहिंजी का छोकिरी ॾियांसि, या वरी कंहिं ॿिए जो इरादो आहे त इहा छोकिरी हिन सां नथी ठहे, जान छॾायांसि त मां वठां। जेकॾहिं इहे ॿई अहिड़े क़िस्म जो को इरादो बदनीयतीअ जो कनि था, अल्लाह से फरमाए इन अल्लाह कान अलीमन ख़बीरा, यादि रखो मूं वटि वॾो इल्मु आहे, मां दिलनि जे राज़नि खे बि ॼाणींदो आहियां ऐं मूंखे ॿुध सुध ख़बर बि चङी तरह पवंदी आहे, मूंखां का बि शइ लिकियल कान्हे का। इस्लाह जो इरादो रखंदव त मां रब तव्हां सां गॾु आहियां। केॾी वॾी ॾिसो तालीम अल्लाह ताला ॾेई छॾी, अहिड़ी तालीम क़ुर पाक खां सवाइ केर बि न ॾींदो। अञा दुनिया जा लबरल क़िस्म जा माण्हू चवंदा आहिनि त औरत सां नाइंसाफ़ी आहे। क़ुर पाक जे ॻाल्हियुनि खे, आयतुनि खे, हदीस पाक खे पढ़ूं था, ॿुधूं था, सम्झूं था त इहा ॻाल्हि सम्झ में आई त अल्लाह ताला जेतिरो मर्दनि खे तंबीह कई आहे त औरतुनि सां सुहिणो सलूक रखो, औरतुनि खे एतिरी बि कान कई वई आहे। औरतुनि जो लिहाज़ वधीक रखियो वियो आहे। जेकॾहिं मीरास में बि मर्दनि खे हिसो वधीक मिलियो आहे, भाउ खे भेण जे मुक़ाबले में मीणो मिलियो आहे, त सच पच इहो भाउ बि पंहिंजे ई घर में ख़र्चु कंदो आहे, वरी फिराए उहा मिल्कियत घर में वेंदी अथसि, घर वारीअ ते, माउ ते, पीउ ते, नियाणियुनि ते, भेनरुनि ते, इन्हनि ते ख़र्चु कंदो आहे, वरी बि उहा उते ई ख़र्चु थींदी आहे, त ॾिसो इहा मिल्कियत वरी बि घर वारनि ते आहे। त अल्लाह तबारक व तआला जेका तालीम ॾिनी आहे, अहिड़ी तालीम दुनिया जो कोई तबिको न ॾेई सघंदो, इस्लाम खां सवाइ कोई मज़हब एॾी वॾी तालीम ॾियण जे क़ाबिल कोन्हे को। अल्लाह पाक शल तव्हां असांखे इस्लामी क़वानीन जे अहकामनि जे पाबंदीअ में रहाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए, अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।